मुबारकपुर जे पाकिस्तान फंक्शनल मुस्लिम लीग जी स्टूडेंट फेडरेशन ऐं हुर जमायत पारां शाह मर्दान शाह अलमारूफ छटरधणी मोहसिन मिलत ऐं किंग मेकर सॾींदड़ पीर पागारे जी 92वीं सालगिरह मल्हाई वई। 92 सालगिरह जो केक काटियो वियो ऐं हुर जमायत ऐं कारकुननि पारां तकरीरूं कयूं वयूं। तकरीरुनि में शाह मर्दान शाह छटरधणी बादशाह जी इल्मी सियासी ऐं जेका मुल्की ख़िदमत आहे उन ते रोशनी विधी वई ऐं मनक़बतूं पढ़ी करे उन जे शान में गुल निछावर कया विया ऐं तक़रीब में हुर जमायत जे आयल मुअज़्ज़िज़ीन तोड़े कारकुननि सिंध टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त पीर साईं छटरधणी बादशाह रहमतुल्लाह अलैह जॾहिं 1952 में दस्तार बंदी कई ऐं पाण क़रीबन जो जेको बंगलो मुबारक हो उहो अंग्रेज़नि शहीद करे छॾियो हो। रोज़े शरीफ़ खां अलावा बाक़ी सभु शइ ख़तमु थी चुकी हुई। पोइ ख़ुलफ़ा अर्ज़ु कयो ताजपोशी खां पोइ त क़िबला अव्हां जे लाइ बंगलो तयारु कयो वञे, अव्हां जे लाइ हवेली मुबारक ठारायूं। पर पीर साईं सरदार पहिरियों फरमायो त असांजे ॾाॾे पीर साईं कोटधणी रहमतुल्लाह अलैह जो ऐं असांजे वॾड़नि जी ख़ानकाह वारनि जो मदरसो ठहियल हो। पहिरियों तव्हां दीनी मदरसो ठारायो, बाद में असांजो घरु ठाराइजो। ऐं अल्हम्दुलिल्लाह हर साल 27 रजबुल मुरज्जब ते काफ़ी जामिया राशिदिया जा फ़ारिग़ तहसील आलिम ऐं हाफ़िज़ हुफ़ाज़ कराम थींदा हुआ ऐं उन जमात खे एतिरो अॻिते आंदो जेका जमात अंग्रेज़नि पूरे नमूने सां तबाह करे छॾी हुई। जानी ऐं माली ताउन जे हिसाब सां, घरनि जे हिसाब सां जमात छिड़ विछड़ थी चुकी हुई। पर अल्हम्दुलिल्लाह जॾहिं पीर साईं छटरधणी बादशाह रहमतुल्लाह अलैह 1952 में दरगाह मुबारक ते आया, ताजपोशी थी ऐं जमात खे अहिड़ो त पेवस्त कयाऊं, मज़बूत बनायाऊं जो अॼु अल्हम्दुलिल्लाह जंहिं जमात वटि वेहण जे लाइ घरु कोन हुयो, जंहिं जमात जे लाइ सुम्हण जे लाइ बिस्तरो ऐं खटु कोन हुई, अल्हम्दुलिल्लाह उहा जमात अॼु पेजारनि ऐं बंगलनि जो मालिक थी चुकी आहे। या पीर साईं छटरधणी बादशाह जी महिरबानी इनायतूं आहिनि। अॼु असां बरे सगीर जे उन हस्ती जी सालगिरह मुबारक मल्हाए रहिया आहियूं जंहिं सिर्फ़ु न हुर जमायत पर हिन पूरे ख़िते जे लाइ हिकिड़ो अहिड़ो मिसाल ॾिनो जेको सदियुनि ताईं असां भुलाए नथा सघूं। जेका पीर साईं सूर्या बादशाह खां पोइ शहादत खां बाद ॾुतड़ियल जमायत हुई, जेका ज़मीन ते हिकिड़े क़िस्म जी चऊं त असां जमायत उनखे फ़र्श वारी जमायत खे अर्श ते खणी विया थोरे ई अरसे में। ऐं उन खां बाद पीर साईं सरदार जेका हुरमुजाहिद फोर्स जोड़ी जेका अॼु ॾिहाड़े ताईं ऐं इंशाअल्लाह ॾिहाड़े क़यामत ताईं क़ाइमु रहंदी, जंहिंजो को दुनिया पूरी में मिसाल न आहे। हुरमुजाहिद फोर्स मुल्की सरहदुनि जी पाक फ़ौज सां शाना बशाना ख़िदमत कई। उनजो बि जेको बि किरदारु आहे उहो पीर साईं छटरधणी बादशाह ॾे वञे थो। ऐं ॿियो नंबर त सियासी ख़िदमतूं काफ़ी आहिनि पीर साईं सरदार जूं मुल्क जे लाइ। उन खां बाद में दीनी बि काफ़ी ख़िदमतूं आहिनि। तव्हां ॾिसो त हज़ारनि जे तइदाद में जामे राशिदी आहिनि पूरे पाकिस्तान में, जितां हर साल आलिम, मुफ़्ती, कारी फ़ारिग़ थियनि था ऐं उहे दीन जी ख़िदमत करनि था। मां सम्झां थो त पीर साईं छटरधणी बादशाह जहिड़ी शख़्सियत सदियुनि में पैदा थींदी आहे ऐं उनजो ख़ाल भरिजणु त नामुमकिन आहे। पर असां हुरनि जो इहो अक़ीदो आहे त पीर साईं छटरधणी बादशाह जो छट छपर छा असां ते अॼु बि आहे ऐं इंशाअल्लाह ॾिहाड़े क़यामत ताईं क़ाइमु ऐं दाइमु रहंदो। जीअं त अल्हम्दुलिल्लाह अॼु हज़रत पीर सैयद शाह मर्दान शाह छटरधणी बादशाह रहमतुल्लाह अलैह जी 92 सालगिरह मल्हाई वञे पई मुबारकपुर यूसी जे तरफ़ां। ऐं हज़रत पीर साईं छटरधणी बादशाह रहमतुल्लाह अलैह पंहिंजी ज़िंदगी मुबारक में जीअं दीन जी जेतिरी हज़रत पीर साईं सैयद छटरधणी बादशाह रहमतुल्लाह अलैह ख़िदमत कई आहे, शायदि अहिड़ो को माण्हू न थींदो। जिते बि पाण विया आहिनि उते दीनी दरसगाहूं मदरसा ऐं क़ाइमु कया आहिनि। अल्हम्दुलिल्लाह हज़रत पीर साईं छटरधणी जी वॾी में वॾी इहा करामत आहे त जिते बि तव्हां वेंदव अल्हम्दुलिल्लाह उते तव्हांखे सिकंदर या आलिम हाफ़िज़ कारी मिलंदो। जीअं त अल्लाह तबारक व तआला सदन फ़यूज़ बरक़ात खे तादिर क़ाइमु दाइम फ़रमाए, सदन सख़ा खे फैज़ खे नंगर खे क़यामत ताईं जारी सारी फ़रमाए। ऐं अल्हम्दुलिल्लाह पीर साईं छटरधणी बादशाह रहमतुल्लाह अलैह शाह मर्दान शाह जी जेकॾहिं सियासी सूरत हाल खे ॾिठो वञे त साईं जन एतिरा त माना सियासी असर रसूख़ जे हिसाब सां हुया जो को बि सियासतदान, को बि अॻवान जेकॾहिं को सदर या वज़ीर आज़म या वज़ीर आला थींदो हुओ त अल्हम्दुलिल्लाह पहिरियां साईं जन वटि हाज़िरी नसीब थींदी, उन खां बाद में उनखे उहा शइ मिलंदी हुई। सो हीअ जेको ॾिहाड़ो आहे असांखे ईदनि खां बि वधीक ॾिहाड़ो आहे, छाकाणि त बरे सगीर जेकी हिंद ऐं सिंध में जेकी अंग्रेज़नि जी हुकूमत हुई उन खां बाद में जेको हिन
बरे सगीरे में हिन दुनिया ते पाकिस्तान ते जेकी अज़ीम शख़्सियत गुज़री उहा शाह मर्दान शाह रहमतुल्लाह अलैह हुई, जंहिं हुर्जमायत ऐं उन सां गॾोगॾु पाकिस्तान मुस्लिम लीग फंक्शनल जे हर फ़र्द खे नज़्मो ज़ब्त सेखारियो ऐं इहो सेखारियो त असां हर वक़्त ते हर मुमकिना वक़्त ते पाकिस्तान जी फ़ौज जे शान बशान रहंदासीं ऐं पाकिस्तान जी हिफ़ाज़त कंदासीं। हुननि पीर साईं शाह मर्दान शाह अलमारूफ़ चटरधणी जन जी काविशूं ऐं कोशिशूं जेके हुर्जमायत लाइ हुर्जमायत खे मुनज़िम करणु ऐं मुल्क पाकिस्तान ऐं दीनी ख़िदमतुनि जी जेके काविशूं ऐं कोशिशूं आहिनि उन्हनि चयो त विसारण जोॻियूं न आहिनि। कैमरामैन बासित महर सां गॾु मजीद महर, सिंध TV न्यूज़, ठिकराठो।